श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आजचा दिवस अत्यंत शुभ आहे आज आपण स्वामीचा असा मंत्र पाहणार आहोत की ज्याच्या फक्त ऐकल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की या मंत्राने स्वामी तुमच्या हाकेला लगेच धावून येतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील कारण स्वामींना अर्थतेने हाक मारल्यास ते तुमच्या अडचणी नक्की दूर करतील एवढा विश्वास जर स्वामीवर ठेवला तर तुमचे सर्व दुःख काही क्षणातच दूर होतील आणि तुमच्या जीवनातील सुख कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही स्वामींच्या नामस्मरणात इतकी शक्ती आहे की या मंत्र उच्चाराने स्वामी आपल्यासोबत असल्याचा अनुभव येतो व ते आपल्यासोबत राहून आपले रक्षण करत असतात स्वामींना तुमचे दुःख तुमच्या वेदना करतात पण तुम्ही त्यांच्यावर किती विश्वास ठेवता हे पाहण्यासाठी स्वामी तुमची परीक्षा जरी घेतली तरी त्यामध्ये आपल्याला उत्तीर्ण व्हायचे आहे कारण स्वामी आपल्यासाठी जे करतील ते योग्यच करतील कारण कारण स्वामी माऊली आपल्या लेकरांचे ले कधीही वाईट होऊ देणार नाही म्हणूनच त्यांना माऊली असे म्हटले जाते आई जशी आपल्या लेकरांचा ले सांभाळ करते तसेच स्वामी माऊलीही आपल्या लेकरांच्या डो डोक्यावर कृपा हस्त ठेवतात ज्या दिवशी हा व्हिडिओ तुमच्या हातात पडेल तो दिवस तुमच्या दुःखाचा शेवटचा दिवस असेल पण त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही न थांबता पूर्ण ऐका मग बघा काही क्षणातच तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि ज्या मोबाईलवर हा व्हिडिओ ऐकला त्याच मोबाईलवर आनंदाची बातमी येईल तुम्हाला जर या मंत्रावर विश्वास नसेल तर हा मंत्र फक्त एकदा ऐकून बघा आणि चमत्कार बघा तुमच्या डोळ्यावर तुम्हालाच विश्वास बसणार नाही तर मंडळी तो चमत्कारिक आणि शक्तिशाली मंत्र काही असा आहे ओम सर्व अघोर कष्ट हराय श्री स्वामी समर्थाय नमो ओम सर्व अघोर कष्ट हराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्री समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्री समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वाघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्री समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्री समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्री समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व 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 अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्व अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः ॐ सर्वा अघोरकष्टहराय श्रीस्वामी समर्थाय नमो नमः